ए सखी, अब बलिया बिन के हो जाला कि नहीं हो खेतवा में। पहले बहुत बाल बिनल जात रहल नहीं जाके खेतवा में, वही बलिया के तोड़ तोड़ के गेहूं बना के आ फटक के बर्फ खरीदल जात रहल नहीं। आ तनिको अनिया चलत कैसन बगिया में अम्मा तुरे मन के चल जात रहनी हो। नहीं तनिको डरिए नहीं रहल है। आजकल के तो सबकर बेटी फोनवा में दुनिया पढ़ के बैठ गल बाटी रे। हमन के कुल कोनो गोते गम नहीं रहल नहीं। अरे मनवा कुल के तेरिया चरित्र वाली लड़की आवत बाटी, कुल तेरिया चरित्र पढ़ले रे। मर तेरिया चरित्र मुहा पे मासूमियत देखावेली, अंदरवा से भरल रहेली, कुली कूट कूट के भरल रहेली। नहीं निक लागल रे। आपन तो उहे निक रहल है तनी चटनी आ साग लेके। साग आ चटनी से सौखी बनल जात रहल, आमे के टिकोरा दे के सौखी बन जात रहल। अरे अबन के नया नया फैशन बा, बियाहे के बाद वीआईपी गिरी बा। हमन के जौन रहनी उहे रह गईनी। कितना भी देखो वीआईपी गिरी के नहीं बा, हमन के नहीं बाड़ी, लेकिन उहे बतिया न कि हमन के कपनिया रह गईनी नहीं। अरे आजकल के तू है पता नहीं लागेला, कुछ सुनवा नहीं पहिरेली, कनवा में का नकिया में का गोड़वा में का पहिर कुल दिखावेली। तक यहाँ तो फैशन नहीं के पहिरेला ये सखी। यहाँ नहीं के फैशन पहिरेला, वो गमुन दिखावल होला। हाँ अरे धइले बा के अपन जेवर के दे दी क्या उधार हो बा। इहो न कोनो बात होला। अरे प्रेम भाव बहुत बई बहिनी, प्रेम में बनल रहे। ये बाके लेके जाए सब यहाँ धरल रह जाई। हाँ सब मोह माया की दुनिया बजन लो तब कह सखी। सब मोह माया की दुनिया नहीं कहे के तो सब के हुआ अपन आपन कहावे वाला के भाई।